आता बेटे मार भाई भक्त बंधु और भगिनीनो, माता और पिता। अब केसरी तो काई छेनी, परंतु आजेरो कार्यारो कारण आपणे भेनोईना आज जायना 12 दन वेगे। सवारा वरो 13मो दन, आखरी शेवटेरो कार्य। संत के, यासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। तो बोलेरो शिल्लक काई छेनी, वेळेरो बंधन छ, बोलेवाळा वक्ता भक्कम छ। काई छेनी तो बेस जो पदी हटा। कोनी, आपणेन दी भजन चान्स दिने छ, दी भजन बोलू छू। आणि बोलेवाळा वक्ता भक्कम छ, आणि खुले भजन मन भक्कम दखारे छ। आपणो उखंडा महाराज छ, आजी कुण कुण छ। तो सेन चान्स मळेवाळो छ। तो मन एक केर छ, भगवान परमेश्वरा, ई हमारो भेनोई असो कोई मनक्या कती मळ जावा। अरे काई मांगेला? काई चालू छ? अरे भेनोई ठीक छ बा, ठीक छ। आवडा दिलखुश मनक्या। अब ईच कोनी, अब ये गामे, ये गामेर रया, ये गामेर रूपरेषा, ये गामेर लायकी, ये गामेर माणुसकी। पेनार लोकूर इतिहास जर मत नको, वो जुने लोकूर आपणेन नाम बी मालम छेनी। वो पेनार हरलाल मामा, मापारी मोतीराम मामा, असे बकम बकम लोक, आपण सवाई मामा, असे कतराक लोक चले गे। ये आपणो मंगू भेनोई। हेलो। कारण जुने लोक कच बाबा की जुनं ते सोनं। हेलो। ये लोकूर सार आपणेन आयवाळ छेनी। आज देखो, संत के, भाग्यवंताच्या घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। हा वा। जे मनक्यारो भाग्य आचो रच, हा। जे मनक्यार संतान आच रच, वोरो ये असे कार्य घडाना आवच। तो आज मंगू भेनोई आपणे माईती चलो गो सवार, आप तम हम भी जायवाळ। जायवाळ थारे। मन केर छ भगवान परमेश्वरा, तारे समोर हमारो एक मंगू भेनोईरो जीव आत्मा आय छ। हा वा। ओर आत्मान चिरकान शांती the. The. आणि ओर लारेर परिवारेन दुःख सहन करे शक्ती the. शक्ती द। अतरा बोलतानी, हा। सेर नत चरणी मस्तक मेलतानी, म मारे विषय सुरुवात करू। हा वा। एक पाणी गिलास लेलो भात भरतानी। बोल जगदंबा देवी की। महान तपस्वी रामराव महाराज की, सती सामका माता की, सर्व वसंतराव नाईक की। राम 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 राजा राम राम। बोल बोल। राम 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 सिया राम। राम राम राम। राम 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 राजा राम राम। पवन सुत हनुमान। हा, हा। गिरी। बोल भाई। लंका दान मारो उड़ान। राम, राम, राम। विचारवंत। बोल भाई बोल। लंका वासीर कीधो अंत। राम राम। राम लक्ष्मण दोई भाई। कुळे जन्मे ओई। कपटी रावणार लगाय सोई दोई भाई रे। राम राम। आओ हो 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 हो। देखो। म पणेवाळेरो हसाब काई वच? आओ, म पणो चालेनी रे। अन शांतता लीलताईती वागेवाळेरो हसाब काई वच? हा, काई वच? बाबा। हा। म शब्द जे मनक्यार मुंडेम आवगो, वो मनक्या वाई चलो गो। चलो गो। अन जो मनक्या नानक्यापणेती वागतो विये, हा, किडी वेताणी शक्कर खातो विये। हा, ओरो जय जयकार वेगो। शाबास। हा। करन म कूचू, हा, चार दनेर जीवणेम आये छा। हा, जरा आचे हसावे तिरी जो। शेती आचे बोला, आचे चाला। हा, मंगू भेनोई नी। शाबास। हा। देखो, मंगू भेनोईर हसाव असो छ। हाव। आगे चलत है गोली। पीछे आवाज। आवाज। हा। अब हानो आवाज मेलन जाव। जाव रा। एक दन तमार हमारो भी डंका वाजे वाळो छ। वाजे वाळो छ। पण हसाबेती वजाव। हा, पण हसाबेती। चार दनेर जीवणेम आये छा। हा। एक दन आचो रेर छ। हा। एक दन जायर छ, एक दन रेर छ। हाव रे। दी दन ये जगेर माई बाबा। हा। हाट करेर छ। करेर छ। अच्छे प्रकारेती हाट कर जाव। हा। करन मन केर छ। हा। दिये नाही जोत छ, मनक्यारी गात छ, आये बलाणो तोन मोत छ रे। दिये नाही जोत छ, मनक्यारी गात छ। दिये नाही जोत छ, मनक्यारी गात छ, आये बलाणो तोन मोत छ। दिये नाही जोत छ, मनक्यारी गात छ, आये बलाणो तोन मोत छ। दिवे नाही जोत छ। हा, मनक्यारी गत छ। आये रे तोन उपरे वाळेरो बलाणो। हा, वो तो मोत छ। मोत छ। हा। देखो, अब हमार मंगू भेनोईन बलाणो आवगो। हा, वो तो चलो गो। तमनेन हमनेन छोड़न। चलो गो। स्वर्गेर सीढ़ी चढ़गो। चढ़गो रे। तम हम भी एकदम सीढ़ी चढ़ेवा। जायवा छा। करन। हा। बाबा। सरगो तेल चिमनी वाला जाय। हा, बोल, बोल। हा। तारी मारी वात छ, सर जाय तेल तारी चिमनी वाला। वाला जाय। डूब जाय रे दन भिया रात कोकना अंधेरी। अंधेरी वे जाय। अंधेरी रात वे मत कर रे। हा। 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 तारी मारी वात छ, मनक्यारी गत छ। हाव। आव रे बलाणो तोन। मोत छ। हा, अतरा तीच कोनी। हा। दबा मत गाडी की कासरा आवा रे। हाव। बोल, बोल। फेल कमी कर पावा। गती रोल देत बोल छ, मनक्यारी गत छ। दिवे नाही जोत छ, मनक्यारी गत छ, मोत छ। दबा मत गाडी किमी कासरा आवर। आवर। वेजाय रे, वेजाय, बंडी तारी फेल भिया। हा। ओ बंडीरो कमी कर ल पावर। पावर कर रे। बंडी जरा तार हसाबेती चला। चला। हा। हावनी। किमी उदड़ा दबा मत। दबा मत रे। हा। हावनी। बाबा, हा। उदड़ा जर बंडी दबाईस। हाव। बंडी कना तार पलटी खालिये। हा, केतु आयनी रे तरी आंगेती गती रोक छ। हा। हा। पछ आबी लोक गामे कन आड़े रापटा नाक। हावनी। कसे करता नाक? हा, हळू, वाहने हळू चालवा। वाहने हळू चालवा, जीव वाचवा। हा, चलायनी वाचवायनी, वाचेनी हो। जेणेकरून तारे जीवेनी धक्को न लाग। न लाग। तार गाडीनी धक्को न लाग। हा, गाडी खड्डाम न जाव। ओरे सारू आड़े रापटा लोक नाकच। हा वा। करन वातेर दक्षता ल। ल। देवी देवतान कोनी चुको मरण। हा, बोल, बोल। हा, हा। देव लगातानी जो बहु देवाळो कारण। बोल भाई बोल। जगेरी जग रीत छ, मनक्यारी गत छ। देवी देवता, राजा महाराजा, ऋषी मुनी। हा, तपी जातीना कोनी चुको रे। कोनी मोत चुकी जरा। हा वा। तमनेन हमनेन काई चुकाय? काई चुकेवाळो छ। चुकेवाळा छेनी बाबा। हा वा। तेरे सारू कूचू की जरा हसाबेती रो। हा। शेवटेर कडवामा। हा। करमेर लेखो केनी कोनी चुको। हा। बोल, बोल। देखण माया छेनी धोको। हा, हा। कुण केर कन गोत छ, मनक्यारी गत छ। दिवे नाही जोत छ, मनक्यारी गत छ। बाबा, हा। करमेर लेखो ई केनी कोनी चुको। कोनी चुको रे। दाखण माया तोन मन। हा, दिनी धोको। एकदम धोको देवा। हा वा। ई माया केन केन कोनी फसाई। हा, ती आतेन फसा नाकी रे। फसा नाकी बाबा। हा। करन आपणेन छोड़ेवाळा छेनी। छोड़ेनी। हा, करन मन केर छ। हा। तो बाबा, देखो, हा। आज आपणे माईती मंगू भेनोई निकळन चलो। चलो गो। आज जर हो वेतो, हा, ए मंडपेर माई। तेन विचारे वाढ, तू कोणाशी आहे, तू कोणाशी आहे? शाबास। हा वा। खाल्लो काई, पिल्लो काई। हा। हा, म्हणजे घरे माईती माई बारा आवतू, जावतू, सेन दखातो। दखातो। पण वसो रो कोनी। रो कोनी। आज आपणेती नातो तोडन चलो गो। चलो गो। अन सरगेर शिडी चढ गो। चढ गो। हा वा। कारण मन केर छे। हा। छोडन चलो गो, सेन भुला गो। हा। काई कोनी केला गो। मारो बापू रे, शिडी चढन देवे जीदाना मला गो। मारो भिया रे, शिडी चढन देवे जीदाना मला गो। छोडन चलो गो, सेन भुला गो, काई कोनी केला गो, मारो भिया रे, शिडी चढन मारो दादा रे, शिडी चढन देवे जीदाना मला गो। छोडन चलो गो। हा। तमने न हमने न सेन भुला गो, काई कोनी केला गो। काई कोनी के गो रे। काई वोन वेळ मळी कोनी। मळी कोनी। वेळ साधी कोनी। हा, एम वोन सदरे कोनी दिने। का सदरे कोनी दिनो? हाव। एकाएकी ऊपर काळेर झडप असो काई पडी। हा। आखिर झापडी लागी। लागी। आपणे ना, आपणे माईती चलो गो। थाप देन भुली देतानी चलो गो। चलो गो। कारण, हा, वेळा कोनी काई घडी, दिनो कोनी शिखवाडी। हा, बोल रे भैया। हा। मारे दिनो उडी, परिवार रो बेटा बोडी। हा। बोलो कोनी, चालो कोनी, उठन चालो रे, मारो बापू रे। मारो भिया रे। वेळ कोनी कळी, घडी कोनी दिनो, केनी रे शिकवाडी। हा। काळ एकाएकी ऊपर मार दिनो उडी। उडी। परिवार नात्या पोत्या क्रोध कर करन रोरे लार बेटा। हा, सेन छोड गो रे। छोड गो? छोड गो। चलो गो। चलो गो। हा। हा। बोलो कोनी, चालो कोनी, एकलो उठन चलो गो। हा। आज ऊच कोनी, तम हम भी हनु चाट मारे वाळा। जावा जरा। हा। हाव नी। तो बाबा। पण सदे गदेर जावा। सदे गदेर जावा। हा। अजी दुसरा अंग काई के? काई? काई को बापुरी वात, करवे अंधेरी रात। ए हा। तो लुटगो जमणो हात, दिसेनी ओरी सुरात। बोल भाई बोल। बेटी हरदा ओरी, अना किंमत लो रे मारे। बोलो भिया रा। काई कु मारे बापुरी वात, करगो रे भिया अंधेरी रात। हाव, अंधेरी रात करगो रे। एक प्रकारे हमारे घरे मायरो धनेर टोकणो गमागो। गमागो। चोर आतानी धनेर टोकणो खोद लेगे। लेगे। हमार आंगणो सुनो करगे। हाव। हमार नात्या पोत्या बेटा बोडी लारे परिवारेन काई सुसरो कोनी। हाव। कारण को म? हा। काई को बापुरी वात, करगो अंधेरी रात। हाव। लुटगो एक प्रकारे हमारो जमणो हात, दिसेनी ओरी आत सूरत। हा, दिसेनी बापुरी। हा। हा। अजिक दुसर वा। काई? बाबा। हा। तीन बेटा एक बेटी, असो रे परिवार। हा, हा। बोल, बोल। हा। सुखेती थाटन चलो गो, उदो सेरो संसार। बोल भाई बोल। वेळा भारेती भोगो खाए, वेळे बसालो गो, मारो। मारो ज्ञानी रे। तीन बेटा, हा। एक बेटी, असो ओरो परिवार। हा। सुखेती थाटन चलो गो मंगू भेनोई। हाव, चलो गो। सेरो संसार। हा। से संसारेन गदभात लगागो। से जागेर तक बरोबर पदशीर करगो रे। करगो बाबा। हा, वा। हा, तो तीन बेटा असे ओर लाल छ। हा। ब्रह्मा विष्णु महेश सरीक। हा, वसे छ। हा, हा। आणि एक बेटी छ। हा। अजी गांग कतो काई क? काई क? हा, केती लडो बोलो कोनी, उठो मुंडो मोर थानी। हा, हा, हा। खरायो बाटी, दर्शन दिनो पाणी। बोल भाई बोल। सभा वेरो उदो वेना चालो गो मारो। कमीत कमी। हा। म कूछू मंगू भेनो सर्विस ये भा। हाव। 80 नवदेर घरेम छ माटी। हा, नवदेर घरेम छ। छ कोनी? हाव। पण देखो। हाव। आज नवदेर घरेम सर्विस ओर वेर नंतर केती बोलो कोनी, हा। लढो कोनी। हा, कसो बोलो रे बापू, मिठो दाग। मिठो दाग। हाव। प्रेमळ स्वभाव। हाव नी। हा। पताब। दाबडीन जरा तो सारी एकन एक घर हिंड। एकन एक घर हिंड। हा। अरे काई फलाण्या? हाव, काई चालू? निकळ भडामोती बोल रे भडा। हा, मन काई चायनी रे, मन खाऊनी पिऊनी। आंग्यो नाथानी बोल। बोल। काई मनक्यार भगवान। हा, वसे जोर लाल निकळेच तिनी रे। वसे लाल निकळेच। हा। करतानी मन केरच। हा। तारे सारीकी माया करिये कुण हमें बुलाया। हा। बोल रे बलिया, स्वर्गेती रे तारी छाया। बोल रे भिया। कवि मांगीलाल केरो, हमेन का भुलानो। हमारा गो, हमारो भिया रे, सीढ़िया, हमारा गो। तारे सरीकी माया, हाव। करिये कुण रे भेनोई हमें पर आप दया। हाव, कुण दया करे वा। भरोसे हम रिया। हा। स्वर्गेती रखाड़, रखाड़ तार परिवारेप छाया। छाया रखाड़ बापू। प्रभु। हा। आंधळे सापेन हमने वाट कोनी सुसरी। सुसेनी। एक कलियुगेरो तो हसाब असो छ। हा। केन काई केणो। हाव रे। केन कोणसो उपदेश देणो। कलियुगेर वातच मत काढ रे। सेवा भाया। हा। तम हम सावत लग तरी ठीक छ। सर। पण आती यांग काई विये। हा, यांगेर पिढी तो मस्कल छ बापू रे। ओ सेवा भायान मालम रे भा। हा वा। हा। हा। तो करण मन केर छ। हा। तो बाबा। हा। तो, हा, तो याडी बापेर हसाब असो छ। हाव। राठोड साहेब। हा। होंदूर उपकार आपणेन मरे लग बी फिटे। फिटेनी, फिटेनी रे। अब ऊ देखा था हम। हाव। काई काई याडी बापेर हसाब असो वेरो छ। हाव। काई काई याडी बाप कोटाम छ। हा। बेटी बेटा सिलापेम छ। सिलापेम छ। अन काई काई याडी बाप मजा भोगरे छ ना, वो धन छेनी। हा। याडी बाप काई काई सुखेम बी छ। हा। अन काई काई दुखेम बी छ। दुखेम बी छ। हा। दुखेम छ तो से सर्विसे वाळे रे दुखेम छ। हा, शाबास। हा। ई बात बरोबर छ। हा। करण मन केर छ। हा। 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 याडी बापेरो उपकार आपण हुंदूर, आपणे खाल्लेरो चेपल वेतानी हुंदूर पगेम आपण जर घिसाय। हा, तरी फिटेनी रे। आवडा हुंदूर उपकार आपणे। उपकार छ। वो जलमत जर ना आपणे दिने न विते। आता कसे ना तो टेजे भजन बोले। टेजे भजन बोलते काय आपण? हा। करतानी म कूछू बाबा। हा। याडी बापेरो उपकार आपणे पर अनंत कोटी छ। फिटेनी, फिटे। करतानी मन केर छ। हा। याडी बापेरो फिटेनी उपकार, जलम मळे ही दुबार याडी बापे। उपकार जलम मळे ही याडी बापेरो फिटेनी उपकार, जलम मळे ही दुबार याडी बापे। हा, फिटेनी उपकार, जलम मळे ही दुबार। हा, याडी बापेरो फिटेनी रे, फिटेनी। हा, फिटेनी रे, फिटेनी। ए भिया, एक होणा जर चलो गो तो जलम तोन मळेनी। मळेनी। हा। करण मन केर छ। हा। अरे जलम देतानी वो दुनिया वताए। हा, हा। वारे झाल। जगरी दया रे, आहा ज्ञान शिकाए। बोल, बोल। दिने नानक्या पाळे वयादार, जलम मळेनी दुबार। वारे पिला, जलम मळेनी दुबार। जलम देतानी। हा। दुनिया वताय। वताय रे। नानक्यापणेम तोन जना कळेनी जना जगरी देवारेरो तोन ज्ञान ध्यान शिकाय। ज्ञान शिकाय, शाळा शिकाय। दिने याडी बाप तोन नानक्यापणेम आधार। आधार। जलम मळेनी रे भिया दुबार। मळेनी दुबार। अतरातीच कोनी? हा। पेटार संसारे सारा वो किदे मारा मारा। आहो। बोल, बोल। पेला माही दन काढे भुके सुते तारा। देख रे। तेना घणो दिने आधार, जलम मळेनी दुबार। हा, हा, जलम मळेनी दुबार। खराब रे रे, मारो छोरा कत चलो कत। याडी बापेन भांडेवाळो, बोलेवाळो, मारेवाळो कतराई खराब रे। हा, कतराई खराब रे, मारो काळ्या कत चलो गो। शाबास। हा। बापे याडी बाप कच के मारो बेटा कत चलो। कत चलो गो। रोजी भलाई कानी कुठं? हावनी। पण याडी बापेन बेटा आचोच। आचोच। हा। हा। अतरा these कोनी। हा। तो बाबा, बेटार संसारे सारा याडी बाप कर मर मर। मर मर। वेला माई दन काढे वो, काही दन भुके सुते। भुके सुते छ रे, कडधान्यर बनेल पेरे छ रे। हाँ, ये हमारे चालू विषय पर या, हमारो कनेती प्रेम देवाळो हमारो रामदास आडे, ओरे सामुती 21 रुपया बहुमान दिनो, एक हातेती दिनो भगवान, ओन हजारो हाते दिनो, अन चालू विषय शुरुआत हुआ। बाबा। पुरोज के देर। तोन घणो दिने रे वो आधार। हा वा। जन्म मळे नी रे भिया बाबा। मळे नी, मळे नी। हा। अतरा these कोनी। हा। बुडे बारा वनुरी करली दोपरी। हा। बोल, बोल। नाही सारो मारो भाई। हा, हा। ज्ञानी तोन केरो कुमार, जलम मळे नी तुम्हारे याडी। बुडे बारा वनुरी जीवेम जीव छ वत लगस करली जोर सोई। हाओ। बेटे भे हमार नानक्या मोटे तरुण पीढीन इशारो छ रे मारो भाई। हा। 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 वाते ध्यान रखाडो। हा। हा। वेळेरो बंधन छ, टाइम वेगो। वेगो। तो बाबा, हा। बोलेवाळा वक्ता भक्कम छ। हा। अब विषय जर लिदे तो अशी विषय हजार छ। खरी। हा। हा। करण मन केर छ। हा। आडो लागरा।